सी प्लस प्लस दिन मख मुंगा सी खबर यो सो डिस्कस कर चाला तासो इनिशिएटिव आगाज उस्तासो द सी लैंग्वेज प्रोग्राम उस मुंगा सी प्लस प्लस प्रोग्राम चिकम दे सी प्लस प्लस प्रोग्राम खुनिश द प्रोग्राम को टूल दे मुसरा गोरे यो सॉफ्टवेयर तासो मावी चे द सी प्लस प्लस द पारा मुसरा सॉफ्टवेयर्स मुख्तलिफ सॉफ्टवेयर्स दे टर्बो सो इस्तेमाल सो बोरलैंड इस्तेमाल कना लका the C++ code implement code दा पारा C और C++ दा पारा soak Borland इस्तेमाली Borland soak say for example turbo C++ इस्तेमाली soak dev इस्तेमाली soak block code इस्तेमाली block code दा मुख्तलिफ किस्म सॉफ्टवेयर दी वन बाय वन इस्तेमाल होगी ठीक है ना उस मुंगा द C++ कोड द पारा यो चूज कर यो कंपाइलर चा कंपाइलर आ मुसलसली अगर डेव दे पदी की क्वालिटी दा चिप टर्बो की मुश्किल दा चिप सो ब्लैक स्क्रीन दे और पाए के तासो कोड जनरेट करवे अडे डिफिकल्ट मुश्किल वर्किंग दे कना पर डेव के डे जबरदस्त काम में तासो लकड़ी ज्यादा कर याद इस्तेमाली या साथे द हर यो प्रोग्रामिंग लैंग्वेज कम दिन सरा दा दो हिस्सों की एनी प्रोग्रामिंग कम च एडिटर भी कना जिससे कि तासो आप कोडिंग करे ना हम पा आईडीई बांधे और पा कंपाइलर बांधे शामिल भी ठीक है ना पा पे दो जुन बांधे शामिल भी दा तासो के मखामख दा इंटरफेस दा प्रोग्राम कारी कना ता कदाने मा तासो पुलंबिले चक्यूल च दबला गई आईडीई दा इंटीग्रेटेड डेवलपमेंट एनवायरनमेंट वतवी लिखी सीधे ना लेकिन तासो दा माइक्रोसॉफ्ट वर्ड दा रिबन और दा मेन्यूज दा सकारी का रीता आईडीई वदा सर की भी लिखी और दा आईडीई च कम दे दा मेन्यूज और दा ईच एंड एवरीथिंग च दा आईडीई दा चाहे तमुगा इंटीग्रेटेड तासो मा मखकिम मिलू इंटीग्रेटेड डेवलपमेंट एनवायरनमेंट वदा सर की भी लिखी ठीक है ना दा वतन कोई डेवलपमेंट एनवायरनमेंट और द डेवलपमेंट एनवायरनमेंट च कम दे दा सिर्फ और सिर्फ माता each and everything यानी menus ठीक है ना दा से टूल बार ठीक है ना और दा से फॉर एग्जांपल कमांड्स ना तरह के दा आईडीई मुसरा खबर दा और द दिन बात च कम दे कंपाइलर दे नो द दी बिहाइंड शाता यो बल सप्राकी चाहे तुम मुझसे भी कंपाइलर द दी द dev द पारा तासरा एडिटर या द टर्बो द पारा या द बोरलैंड द पारा तासरा आईडीई पकारी और तासरा कंपाइलर पकारी कंपाइलर मुतनख कारी आईडीई मुसर ऑटोमेटिकली कारी दैट इज सॉफ्टवेयर देखा दा सॉफ्टवेयर तास तो मखाम हर सखकारी ना दा तासो आईडीई दा और द शात जिसोना कार की अगर सोक की आ कंपाइलर की ब्लॉक कोड चिकल तासो डाउनलोड कवे ना अवल बतासो ब्लॉक कोड लुम्बे ब्लॉक और क्या बता रहे कोड कंपाइलर डाउनलोड करे अवल बता दे इंटरफेस डाउनलोड करे क्या बता रहे जो कम कंपाइलर डाउनलोड करे और स्टार्ट हुए वाली बताओ सर कर दी पर डेव की दाखल मुसरा निश्चित दे चकले डेव इंस्टॉल शी ऑटोमेटिकली आईडीई मुसर इंस्टॉल शी आईडीई और बल चिकम दी कंपाइलर मुसरा खुद ब खुद इंस्टॉल होगी लेकिन टर्बोसी बशाने सिंह चिता टर्बोसी इंस्टॉल करना चिकलम पे डबल क्लिक करना ऑटोमेटिकली टर्बोसी उन तासर इंस्टॉल शो टर्बोसी और वसरी बच कम दी कंपाइलर खुद ब खुद इंस्टॉल शो नो द टर्बोसी दा खामक स्ट्रक्चर च कम दी तास्ता मा ऑलरेडी पुरंबी लेक्चर की वीडियो द टर्बोसी ता सो क्लास के करना व्हेन यू डबल क्लिक ऑन इट दा खामक च तास्ता सखकारी करना नो दा दे आईडीई दा दिस इज द आईडीई ओवर ऑटोमेटिकली चकल स्टार्ट की तास्ता दर की दिस इज द आईडीई नो गर तास्ता रफ की मेन्यूज दी तास्ता रफ के ओवर कमांड्स दी ओगर यो पे तास्ता गोरे दे जे करना फाइल तराशे न्यू तो दे जे ना नो गर और आ कोडिंग में के तास्ता के बया कोडिंग प्रोसेस ता पर कंपाइलर इस्तेमाल की कंपाइलर इज अ खान में पर कंपाइलर से शेड व्हाट डू यू मीन बाय कंपाइलर कंपाइलर द उस्ताद ट्रांसलेटर दे कंपाइलर सिंगल ट्रांसलेशन की उस्ताद दामन सरा दमो है जो टोल कोड के यूनियन कोड की ना सोर्स कोड ऑब्जेक्ट कोड था सोर्स कोड ऑब्जेक्ट कोड तक कन्वर्ट कियो दैट्स व्हाई दिस कॉल्ड जिसम गर सोना सोर्स कोड दे ऑब्जेक्ट कोड तक कन्वर्ट की नो सोर्स कोड से कलम ऑब्जेक्ट कोड तक कन्वर्ट की नो दागे द पारा कंपाइलर इस्तेमाल लेगी द ऑब्जेक्ट कोड से शीदी दिला ऑब्जेक्ट कोड कल चमंग कोडिंग को दा तब्दीली ऑब्जेक्ट कोड ते बिया द बानी कंपाइलर प्रोसेस के एग्जीक्यूटेबल कोड है एग्जीक्यूटेबल द ऑब्जेक्ट कोड मशीन कोड्स तो नहीं भी दिखेगी
اصل ماشین کوډ ځان لري دا غي خو د ماشین کوډ خو صرف 01 کې وی هغه فارم کې دا object code basic machine codes دي زموږ ماشین کوډ ته تبدیلی بیا ایگزیکیوټیبل دی بیا ایگزیکیوټیبل کوډ ته کنورټ کړي. نو دغه سي تاسو دغه ډیر آسان دي ډیر ایزی دي. کچره سه فار ایگزامپل تاسو ډیف تراشه کنه نو په ډیف کې هم د سره سمپل انسټالیشن دی هغه سافټویر ما سره شته به تاسو لدر کوم I have that I have dev software ډیر simple installation دی بس صرف تاسو next پکې and then you can install your dev software. So we have here in software and dev they can be master I might have that. So ma the کړیو تاسو ته مې I got the point and the position of dev done. dev याद आ रहे dev cpp 553 دا به इंस्टॉल के या 551 बता सो इंस्टॉल के यो खबर है ऑटोमेटिकली इंस्टॉल शी और पर डेस्कटॉप बांधे से बता कॉपी कमा बता सो हम दे के पेस्ट पर कंप्लीट में पेस्ट दैट और दागे च कम दे ऑटोमेटिकली शॉर्टकट dev c++ च कम दे आगा तासो लाटो the icon दल पर डेस्कटॉप बांधे रदर की you got the point ना खबर अब कनिष्ठ बस सिर्फ दा सेटअप दे उगरा दे के दन सेटअप प्रोत थे बस अब सेटअप बता सो चले वे तासो इंस्टॉल के दे से नो द इंस्टॉलर न बस च कम दे पर डेस्कटॉप बता सो दा आइकन दर की और द आइकन ना ऑटोमेटिकली भी तासो द आइकन बांधे डबल क्लिक करे नो ढेर जबरदस्त लगे द माइक्रोसॉफ्ट वर्ड पे शांति लगे सिंह च द HTML द पारा मख के नोटपैड इस्तेमाल दे कना उस द HTML द पारा नोटपैड प्लस इस्तेमाल की कना नोटपैड प्लस ढेर खयो एडिटर दे वगैरह दाम ढेर जबरदस्त एडिटर दे मा सरा बस वगैरह दलता तासो न्यू तराशी दे जना सोर्स फाइल तराशा वगैरह ढेर जबरदस्त तरीके से वाइड स्क्रीन दे तासो बके ओ मा कोडिंग दे जे कि तासो कोलिश या से फाइल तराजम दे जना न्यू तो सोर्स फाइल वगैरह दे जे कि न्यू सोर्स फाइल और सोर्स फाइल च कम दे वगैरह रियली सिंपल आपका यो सोर्स फाइल मा तो 1 by 1 राखी जज कल कोडिंग रन को ना बस कंपाइलम कोलिश मा कंपाइल करंट फाइल रन अवल कंपाइल शी बियारन शी बे तासो एप्लीकेशन दर की देलकना कंपाइल एंड रन बोथ कोलिश कतप के सो कोडिंग एडिटिंग को के नो रिबिल्ड ऑल तरह लिशे नो गरे दामा सर द dev c++ 5.5.1 IDE द असल के दागे नो कलम च तासो से फॉर एग्जांपल द IDE तराशो दे के तासो चरत कोडिंग कवे कना नो रियली सिंपल बल पदे की जबरदस्त खबर है तासो डिस्कस कमा c++ के च व्हिच इज वेरी परफेक्ट फॉर यू गाइस दीमु तो द हेडर फाइल कांसेप्ट राता खत्म ठीक है ना द हेडर फाइल कांसेप्ट राता खत्म की C++ के स्नोर से निश्चित से खास C++ के सिर्फ दोमरा उशी च जमा C++ मतलब दादे च पदी C किस अमेंडमेंट्स और चेंजेस ये करी दी लाइक से फॉर एग्जांपल C++ the C++ वाली भी लिखी गई असल के दाने दे that the C extended that C extend करेगा और आगे ने से जो करी दी C++ से जो करी दी मतलब C सरे नोट्स से इजाफा something added with C तो कला मुंगा C सरा से डेढ़ से ऐड को जाऊं सरा पर C के अवेलेबल नो आगे का मुंगा सिविल इशू C++ होता असल की भी लिखी गोरे C++ से यो खुदा दे जमाला डेढ़ ज़ात वैरायटी ऑफ फंक्शन रा कुली शिला गज़बा देज़े के लिए नोट्स तो चराशन करना नो मागा द कंपाइलर अवले खबर ताउस तक करेदा व्हाट इज कंपाइलर computer understand only one language and the language consists of sets of instruction made of ones and zeros the computer language is appropriately called machine language a single instruction of a computer could look like this ताउस मूवी करना चाहिए कंपाइलर बेसिकली कल जमूंगा ऑब्जेक्ट कोड जमूं मशीन कोड्स दी और वक़्त 01 फॉर्म की नो ज़कत कंपाइलेशन प्रोसेस होता असल की भी लिखी गई उस याद साथ है कलम से फॉर एग्जांपल मुंगे यो C++ प्रोग्राम्स रिप्लिको करना नो याद साथ है सिर्फ दोनों यो कार कुशी जे जमा द हेडर फाइल जमा के बता सो stdio इस्तेमाल हो करना तो ददी पसेवा के मुंगे सिर्फ और सिर्फ सुसु iostream को दे देना बस iostream.h को और बल याद साथ है पट्टर बुसी के तासो इस्तेमाल है करना नो पट्टर बुसी के तासो iostream.h बराबर लिखे you have to learn this iostream.h कुछ कला पर dev के तासो लिखे पर dev के नो पाए को सिर्फ और सिर्फ जितने iostream और द हेडर फाइल ला कांसेप्ट अहुई खत्म कर दे अब इसे खत्म कर दे पर dev के जका रुस्त जो सोना प्रोग्रामिंग लेवल तासो से करना दोनों बताओ सब प्रोग्रामिंग आसानी की डील इजी की बताओ सब मतलब मेरा जो iostream चक्रम तासो फॉलो करे ना तो iostream का पारा खबर है ज्यादा मुहिम है बल तासो करे पा टर्बो के तासो इस्तेमाल है पर टर्बो के जब stdio डॉट या से कौन यूज इस्तेमाल है करना
conio.h पता सो इस्तेमाल हो आगे बता दिया दो फंक्शन द कुछ ज्यादा clar cr बॉक्स और आप get ch for say for example दा फंक्शन दा ऑटोमेटिकली दी पर def के ने इस्तेमाल है पर def के मुंग यो मेथड इस्तेमाल हो जाए तो नेम स्पेस इन बता सन की भी लिखी ठीक है ना नेम स्पेस दा सोचो के दा नेम स्पेस दा से लगा सिंगल जता सो माइक्रोसॉफ्ट वर्ड यो फाइल क्लास है न्यू नो बस न्यू फाइल क्लास है नो तब से दा नेम स्पेस जमाना दे जबरदस्त करो कम च दाम बस यो हेडर फाइल दे दाम यो हेडर फाइल दे या बदे के जमा च हमने आ स्टैंडर्ड नहीं स्टैंडर्ड इनपुट आउटपुट फंक्शन हम देखी प्राती नेम स्पेस बस यो सिंपल मिसाल ता सो दास दर कमा दा नेम स्पेस उन सर यो बस या दा यो एरिया यो जेड यो फाइल दे चिपाई के जमा इजाफी कमांड्स मात्रा कयो जब के वन बाय वन आगा फॉलो कोलेशन पर सी प्रोग्राम की या पर डेव सी प्लस प्लस प्रोग्राम की नुजा कदा है तुम सिंपल इशू दैट इज कॉल्ड नेम स्पेस कताओ से फॉर एग्जांपल हेडर फाइल दे तवाय दिखता चिदा जम से फॉर एग्जांपल हेडर फाइल दे या दास ताउस कम दे से फॉर एग्जांपल यो फाइल दे या से फॉर एग्जांपल यो नेम स्पेस दे च पदे की मा सब प्रातिदी टूल कोड्स प्रातिदी कम चिदा पर सी लैंग्वेज डेव की वन बाय वन इस्तेमाल हो लेशम और द डिक्लेरेशन नु सिंगल को लको सीआर सीआर दे नोगा ऑटोमेटिकली दी अखली उस गिट सीएच दे नो दे ऑटोमेटिकली अखली द दीस स्टेटमेंट्स द पारा चकम बार-बार मुंगा अपन प्रोग्राम की इस्तेमाल हो ठीक है ना हर यो प्रोग्राम के मुंगा सीआर सीआर में इस्तेमाल हो हर यो प्रोग्राम के मुंगा गिट सीएच पे इस्तेमाल हो द दी प्रोग्राम्स द काराउल द पारा यो जबरदस्त यो स्टेटमेंट दे चाहे तो मुझे सिविल इशू उस बताओ उसका आखिर में यूजिंग namespace std etc डालना सर यूजिंग namespace std मतलब दादी चला सोना फंक्शंस दी दा बदे namespace स्टैंडर्ड के शामिल दी दिस इज कॉल्ड std मतलब मासर से स्टैंडर्ड दे दा टूल फंक्शन बदे के प्रातिरी यूज ए कॉमा पे रखा you will see now बल यासा के सिर्फ और सिर्फ चिकम दे iostream फंक्शन चिकम गदे जरा फॉलो को करा से iostream फंक्शन नो पर डेव के उस पे तास प्रैक्टिकल कम चाहिए कि बताओ सो रदा कन्वीनियंट नीच तास सो डॉट पे चुके बेलावे न बस यूजिंग नेमस्पेस std और यासा दे सिर्फ और सिर्फ द प्रिंट एफ पजेबा ने बताओ सो इस्तेमाल है cout etc यानी cout और द scanf पजेबा ने बस इस्तेमाल दे जना send you have to note this बल्दा खबर दा जदी तबा bitwise left operator bitwise right operator चकल दे त वैल्यू असाइन की गिनो लेफ्ट ऑपरेटर चकल दे द वेरिएबल में वैल्यू आखिरी कनो हम देता असाइन की खुद दे एक्सेप्ट की दे लेना नु कोशिश करे जो करे सेंड सी आउट बदल दे दादा च फॉर्मेट स्पेसिफायर ने से खत्म करमा फॉर्मेट स्पेसिफायर मतलब दादे फॉर्मेट स्पेसिफायर लाइक से फॉर एग्जांपल %d etc %d %c %da लॉन्ग साइन वगैरह ये हर से ने से खत्म मतलब दादी जो सोना प्रोग्रामिंग तासो मख के जेक ना दोल जमुंगा हर से कन्वीनियंट की सेम की रहा सकते इट शुड बी कन्वीनियंट टू गो ये द वजह ना %d या फॉर्मेट स्पेसिफायर इज अ परफेक्ट थिंग बस ये लैंग्वेज की होता से चकल बस से फॉर एग्जांपल int एवं वास्ता ना गया पर %d बता सो वास्ता तासो बस से फॉर एग्जांपल int या कैरेक्टर वं वास्ता %c में इस्तेमाल हो %f में इस्तेमाल हो C++ के दा खबर ऑटोमेटिकली खत्म शो दिस इज डिनोमिनेटेड these are excluded खत्म है करता द प्रिंटिव पजे बता सर cout राजी से तकोमा और द scanf पजे बाने बता सर so let me give you here some sort of idea in दा होता सर नोट्स ना फॉलो की कना मतलब मेरा दे सो खबर डेर ज्यादा इंपॉर्टेंट दी पर डेव C++ के या एडिटर के या साथे दा मजमूआ द IDE यानी द इंटीग्रेटेड डेवलपमेंट एनवायरनमेंट वगैरह और या साथे वी हैव से फॉर एग्जांपल द कंपाइलर द्वारा दे सर ऑटोमेटिकली इंस्टॉल की डेव C++ एडिटर चे कम कोड पे कि मुंको कना नो दा मजमूआ दे द्वारा दा मतलब डेव C++ सरा डेव C++ कम एडिटर चे कम दे आगा द सम मजमूआ दा सरा सेम लेके सिंग चिता सो टर्बो C++ इस्तेमाल हो कना टर्बो C में इस्तेमाल होला नो दा IDE प्लस द कंपाइलर मजमूआ दा ददी पजे इंस्टेड ऑफ दिस ददी पजे बाने मुंगो योबल सॉफ्टवेयर में इस्तेमाल हो दिशु चाहे ता ब्लॉक कोड बता सन की भी लिखी ब्लॉक कोड्स
خو بلاک کوډ لپاره به کمپایلر ځان له انسټالوي او د بلاک کوډ لپاره به سي فار ایگزامپل آی ډي ای به ځان له انسټالوي. نو دې د وجه نه موږ کوشش کوو چې همیشه د پارسي استعمال کو وی ګار یوز جسٹ dev c c++ ایډیټر. نو باید چې موږ د dev c++ ایډیټر دې ځنه استعمال کو. بل یاد ساته موږ یو بل ډیره زیات امپورټنت خبره پته dev کې یا c++ کې چې سي فار ایگزامپل مخکې به موږ سي هاش انکلود stdio.h هم استعمالول او دې سره دوه فنکشن انوالو کنه stdio.h سره چې یو printf او بل scanf چې موږ زیات کر استعمالول. یا ساته ان C++ ایڈیٹر کې با موږ جس هاش انکلود دغه په ځای به iostream استعمالو iostream.h but in dev C++ موږ بس کو hash include just دغه په ځای باندې با iostream only iostream به استعمالو .h ضرورت نشته دی because header file extension دا exclusive دی ما سره exclude دی ختم کړی دي ته .h ورکول ضرورت نشته دی. بل په دې iostream.h سره یاد ساته د هیډر فایل سره دوا فنکشن دي چې یو sin دی او بل cout دی. ګوره sin با as a scanf څنګه چې scanf تاسو سره کار کو او cout چې کوم دی هغه as a printf ما سره کار کوي دلته. بل یاد ساته iostream چې کوم دی iostream مونږه زیات کروي input output etc input and output مونږ د قصې فالو کو کنه input and output streaming. ګوره say for example input output streaming څه ته ویل کیږي چې کوم ټیکس مونږ streaming ته ورکو we give that لکه یو سمپل مثال درکم او زما د لیکل د کیبورډ نه روان دي کنه stream ویو طالب ته او زما چې لیکل څومره کوم نو دا بیٹ بای بیٹ لکه د طالب په شکل کې دا روان دي کنه نو دې معنی انپوټ اخلي مو اوټپوټ راته د سټریم په شکل کې راکېم نو ځکه دې ته iostream وته ویل کیږي. د ټول نه خو تاسو صفاسو ته پوسټ کولی شي چې د ټول نه خو سټریمینګ ډیوایس کم یو د نو هغه څه ما سره کیبورډ دی. you have to learn this streaming device مطلب دا دی چې کم زیات کر ډیټا ورکې کنه د کیبورډ نه علاوه انپوټ بل مشته ما سره आवाज وایس ته کنه سره او کزه لیکل کوم سټریمینګ کیږي کزه आवाज ثبت کوم زما چې کوم دی زما سټریمینګ کیږي رواني بیٹ بای بیٹ رواني کنه کمپیوټر خو आवाज نه پیژني کمپیوټر ډزنټ نو. تاسو ته لاست کو وم سیمستر کې دی یو سبجیکټ دی چې ته آرټیفیشل انټيليجنس وته ویل کیږي AI آرټیفیشل انټيليجنس چې پای کې وتاوس ته چې دا کیمرا څنګه کار کوي دا سکرین څنګه کار کوي دا کیبورډ څنګه کار کوي د دې ټولو باره کې تاسو ته دا بیهایند عمل د دقیق چې دا څنګه کیږي دا ډیجیټل کیمرا څنګه کار کوي دا ډرون څنګه کار کوي وغیرہ وغیرہ بغیر پایلټ دا څنګه د کیږي نو دا غي باره کې د وجنان د ټول نه سټریمینګ ډیوایس چې کوم دی کنه نو هغه موږ سره دی هغه موږ سره کیبورډ دی. نو مزه زیات کر چې کله موږ سه فار ایگزامپل کمپیوټر باندې کار کوو د ټول نه سټریمینګ ډیوایس موږ سره کیبورډ دی او زیات کر ډیټا چې موږ کمپیوټر ته ورکو نو د سټریم ډیوایس په تر کیبورډ په تر باندې موږ کولی شو. نو بس صرف دغه یو ډیره امپورټنت خبره ده. بل دا چې مین کم ډیفالت فنکشن چې موږ ته کم پکارې دل بکنه ډیفالت فنکشنز لکه ما با سی کې ټربو سی کې بچ کله ما یو پروګرام جوړو نو په ټربو سی کې چې یو پروګرام جوړ کړو دا غي د پر موږ به هاش انکلود او تاسو یو مثال درکم stdio.h and hash include وغیرہ کنه دغه سي conio.h say for example د دې خبرم کوله او بیا مین دغه نه پس چې کوم د تاسو بس clar scr خو به خامخا تاسو سره او ان کې خو به git ch هم تاسو سره دا به تاسو سره بای ډیفالت استعمالې ده په هر یو پروګرام کې بس تاسو clar scr and git ch دا به تاسو مست استعمالو خدا ټول کریکټرز سمال دي او څنګه چې تاسو دا سي کیپټل استعمال کوئ زما مایکروسافټ ورډ ایډیټر کې کار کوم نو موږ دا خامخا استعمالو نو دا clar scr او دا git ch فنکشن دا زموږ داسې فنکشن چې بهر یو پروګرام کې ما سره شامل د دې په ډیف کې د دې لپاره مقصد لپاره ما ته سکرین اتوماتیکلی خط کلیر کیږي چې کله یو پروګرام زوړ پروګرام یې ختم شي چې بل پروګرام یې اتوماتیکلی میموري کلین کی ما ته واش کیا سکرین راته او دا یې په ځای ماته یو اتوماتیکلی یو بل پروګرام راته رن کې دا غیر رزلټ ماته راکي او بل git c چې کوم دی موږ د دې لپاره استعمالو چې زما کرسر ویټ ماته کی چې زغه سکرین وینم نو دا غیر لپاره ما به git c استعمالو مې کنه git c عزت
نو ګډ سیټ موږ د ویټ لپاره استعمالو چې دا سکرین ماته ویټو کې دا بای ډیفالت کیږي په ډیف سی پلس پلس کې نو دا غي لپاره موږ یو سټیټمنټ استعمالو د دې stdio د لپاره io.h دا conio.h دا سونه فنکشن دی کنه conio.h سونه فنکشن دی لکه say for example clr cro دا سیمو سره get ch فنکشن او وغیرہ وغیرہ نو د دې ټول لپاره اوس یو سټیټمنټ سره په ډیف سی پلس پلس کې استعماليږي چې هغه ته using small دی ټول naming using namespace std دی مسره دا دی using namespace std مطلب دا دی چې یو namespace معنا واخلا دا namespace کوم یو header file دی a namespace is also a header file او زه ته is a standard چې some standard دی معیاري دی لکه سکرین صفه کول شو ما ته result wait کول شو کنه او درواراته نو دا غي د لپاره د دې دا سټیټمنټ په هر یو پروګرام کې تاسو خامخا لګوي ٹھیک ہے نا لکه څنګه چې تاسو printf په استعمالو کنه نو دا غي د لپاره تاسو برا #include stdio به استعمال کو دلته کې تاسو هر یو پروګرام سره دا namespace using namespace std دا یو سو reserved words دی یو سو الفاظ دی چې هغه already reserved دی مخکنه defined شوی دی predefined دی او چې سونه standard namespaces دی namespaces بس دا سویم چې دا یو فایل دی چې د ډیف تاسو کوډ اتوماتیکلی راولي او تاسو ون بای ون هغه استعمالول شي سر دا خو د کمپایلیشن نو مخکې اول پند کې کنه دا کمپایلیشن نه د مغه مین به کمپایل کړي خدا بتا سو using namespace std بتا سو هم خالی کوس بتا سو یو سمپل مثال درکم let's see a simple example یو simple example بتا سو درکم چې بھئی using namespace std یو simple program پڑھے کې موږ څنګه جوړو تاسو بس automatically clear شي so here we go زبراشم دې زنه just I gonna click dev c++ really simple زبراشم دې زنه فایل ته نیو ته ان سورس فایل ته براشم یا دې زنه ګوره ډایرکټ تاسو نیو فایل دې زنه راتلی شي ان #include او مغه سي وګوره دا په خپل درکې stream etc دا نخکریه ته اوس کاری کاری ویل خیر کاری تو چشمای کیه للكويك كل برش فونتس وسو كاريجي كنا وسو من كاريجي अच्छा اوكي دينا پس چکم دی زبا using namespace std دا بدی کما using namespace std او دا غینه پس main function پخپل دل بس دا قوسز در کی دل ضرورت نشته دی really زبردست ہے پخپل بس हर चीज ये करेगा आपकी जरूरत नहीं है बस यहाँ पे लिख दो सी आउट क्या हेलो वर्ल्ड माय फर्स्ट प्रोग्राम ऑफ सी प्लस प्लस एटसेट्रा अल दखो यो तोरे तेरे वे सम पकिन लीदल यानी बिया सी शार्प तलार शे you will be amazed देर तासो एंजॉय किया सब प्रोग्राम रेडी शू किड सीट मिसी जरूरत निश्ते दी वली या सते we don't need any conio.h file we don't need say for example clr is cr function and getch function मुझे जरूरत नहीं चले ज़्यादातर समाल by default रहता कहीं so go back and execute and then go back compile and run खुदे हम खाम के save कवे hello world program save getting to the strengths there's compilation generalize कई माता मुझे say for example sooner compilation process the compilation will succeed and it will give hello world process exited with return value 0 press any key to continue now go hello world है माता print out करना so simple a piece of cake है इसमें कुछ भी नहीं है ठीक है ना वगैरह सोना खतरी के सरमाते बस उमका स्टैंस रिजल्ट रहता रहा को वगैरह दादा स्टेटमेंट अवल दा है एग्जीक्यूटेबल फाइल हम g++ तैयार कर 32-bit ऑपरेटिंग सिस्टम मान जमा चलेगी और जमा आउटपुट फाइल चिकन .cpp सर स्टोर शो वगैरह तासो अगर exe फाइल हम hello-world.exe हम दल जोड़ कर पब्लिक पर डॉक्यूमेंट्स के hello-world.exe वगैरह cpp फाइल हम जोड़ शो चिकम C++ एक्सटेंशन सरे देखना और दा कसी एनी फाइल डिबग न कते शे एरर्स मास्टर एरर्स पे किराना लकना कचरता दिजे के दा यूजिंग और दा में कमेंटेड को नगर उसको सदा एग्जीक्यूट कोमा
अब remember kom hello world already da zord record de da zord master code run sheve de ka there is a compile kam ko charta check kama so there is an error int function int main cout wasn't declared in the scope reason page I don't know or cout chikam de was da pade they can this suggested alternate cout with std sarada node std gora de matlab da de kana चलिए तो स्कोप वेरिएबल होते हुए लिखीगी स्कोप ऑपरेटर होते हुए लिखीगी हाँ ज ताउस ते ला क्लियर कमा यूनिमोक के ताउस तो पते एरर के बता कसियो रुस्त बजावा के हम ताउस राजी लकदा एसटीडी दा हुकुम कना एसटीडी नो दा दे इनहेरिटेंस दे कना अदर दर को सीओटी एरर वर्क मतलब दा दे चिदे तो स्कोप वेरिएबल ऑपरेटर्स होते हुए और दे मतलब दा चिदा सीओट बचा बंदे डिपेंड कई पदी एसटीडी बंदे डिपेंड कई लकदा फंक्शन दा आई स्ट्रीम दे हो जे दे कल खपल कार शुरू के नो दे बखामखा दे स्टैंडर्ड एसटीडी मतलब स्टैंडर्ड दे मयारी दे ताउस रा तो चकल से फॉर एग्जांपल दा स्टैंडर्ड स्टडी स्टेटमेंट्स ताउस पदे कोडिंग किनी कना नगोर दे बखामखा ताउस लदा एरर मस्ट पटेफ के जनरेट कई गलता न जब सो कम दे जना बता कमेंट्स खत्म कमा एंड हियर वी गो नो से फॉर एग्जांपल एग्जीक्यूट तराशम और ने कम दे जना रियली सिंपल रिकंपाइल इट अगेन awal de mal chikki chik compile succeeded in 0.86 seconds और बिया execute तराश दे जना run का नुस्तास automatically आप program hello world बता सो दर की and you will see the proper result of it उसको गोरे कचरत से for example ज दुआना at a time कोमा F11 is the shortcut of it बस F11 वखा running कियो compiling कियो तास automatically your proper result तला दर की मासे की बल याद साथे simple program हम सरदाव उस उमागा सिंग जता सो int so no variable तासो each and everything really दिखना आगा दीज़ एक ताउस र शामिल दी here we go ज़बराश में योबल फाइल था take a new file and then या control in तराश और source file वाला so how to declare a variable say for example your variable the single declare को नुमा से hash include and then iostream.h iostream.h ज़रूरत निश्चित दे and then we gotta go ज़बरदस्त है say using namespace std etc दा बता सो हम खादा लिखे और दागे ना पस main function और दागे ना पस just do that ज़बर कम ची int a at your value assign का say for example 90 and whatever तासो ची कम choice कवे और दिस ना say for example cout और सिर्फ a वते assign का बास really simple बस नोट ज़रूरत ता तनिश्ते दे चे format specifier बस वर कोमा या दिस ना गोरे एक सेता सुदल दके दलता वतोर के total value the value of a gore dezena the value of a is say for example no bas biya the operator assign का होता बनका the left bitwise operator define का और देना बस a वतोर के दिन really simple न अवल बदे मासरा दा as a text print out किरा सरा और बिया बदा a का value this सरा और क्यों माता answer right so go back execute and then go back compile and run so make it safe really simple we have that and it must give you the answer there is the value of a is 90 وما هو operation تاسو دي زي كم كل شيء like say for example zero operation كم كنا تاسو ما programming section وما تاسو دي نقول int say a comma b comma c etc and then a equal to 90 and b equal to say for example 90 c equal to a plus b so really simple وما coding ما دي زين apply को बस सिर्फ दे जे के बस सो कमा कज़ दा c और b दे जे के नाखलमा नो डायरेक्ट के दे जे के वाखला च the result is say equal and a plus b etc that's the kind of a plus b really simple and then just remove the c variable नोकरे डेट इजी तरीके से रखता सो execute तराश and then compile and run really simple और माँ आंसर बता सो इधर की which is 180 कदा हमारा सर during programming माँ दिए न value आगस्ता किधर गए हो आजो ठीक है ना नोकरे को से for example जो दिस ना और माँ each and everything माँ declare पर उस running हालत की वजह value सिंगा खलमा Now, running हालत के same value go back new and then source file and so there's gonna say hash running उमागा तरीका दा to get values in running form and calculate the values no सबको मा hash include iostream.h
iStream, and then using namespace std etc. and then सब okay man really simple और दागे ना पास चिकम दे ज़बदल तराशमा और दे तवज्जो value sign कम ची int a comma b comma c etc. just make it c और दे ज़रूर कम ची send या ज़रूर कम ची c out enter first value and say really simple this one और बिया send ज़रूर कम ची a बिया c out enter second value and masawi ugra really simple and then send b and then c equal to a plus b and c out print karata result really simple and result and then c etc. git ch zarurat tasir nishta de clar cr zarurat nishta de cause using namespace history da har samata handle gayi and this is a namespace above let aayo yaar theek hai na nudimata डिफॉल्ट चिकम फंक्शन दिखागा सीलार सीआर दे और गिट सीच थी नो सिंग चिमंग बा हर यो प्रोग्राम के गिट सीच एंड सीलार सीआर हम डिफाइन को कना नो दागे द पर्पस दा यो स्टेटमेंट कॉपी दे यूजिंग नेम्स स्पेस std अगर स्टेटमेंट दे चिकम तासो conyu.h पर सुमर फंक्शन दर कोल कना नो अगर दे जे के तासो 1 by 1 चिकम दे अगर एग्जीक्यूट कोलिश सो दा वर दा जमुगा मैन दे द पर्पस उस वेरी सिंपल आइडिया दर के दला रिजर्व वर्ड पर हर एक शक्ल के ताला दर के और जबरदस्त प्रोग्रामिंग लाइक सिंग चिता सो माइक्रोसॉफ्ट वर्ड के कार का वे कना देन मेक इट सेव then here we go I'll just say input values over any task work ke dalta and then that was a execute pe come on then I gotta go compile and run pe come dalta jo kalam task compile and run ke no matu enter first value so the value is 90 and then the values say 80 you can so just say for example 90 and 80 and then enter no gura mat the result is 170 and I can see them really simple here मतलब मेरा देखिए उमक्का ओमागा फंक्शन ची कम एग्जीक्यूशन बता सको बस दा F11 तासु याद साथे कि सिर्फ कंपाइल कवे F9 कंपाइल करंट फाइल कंट्रोल F9 कता सर द्रेसलोर फाइल जिन को टूल कंपाइल कुल न वाले सिर्फ दा यो फाइल दा यो गर दादी के टैब्स रखला सी पर माइक्रोसॉफ्ट सॉरी पर टर्बो C++ के आगे एडिटर के दा क्वालिटी मुसरा नवा so daga singa one by one without ugre mata each and everything one by one atra ki reserve word singa khasati .h concept है मासर ख़त्म कर द conyu concept है राता ख़त्म कर audit पर सही तो ग बांधे so one by one value these and accept कोली शमा नौकर दक्का दादा यो आसान मेथड यो आसान तरीके है मुसर नो स्टासो सोना सी के सोना प्रोग्राम जो कड़ी दी कना और मगर टूल you can apply this method है मुसर सिर्फ दा जब डेफ तबराजे सिर्फ concept में दलदर कचिस C out और sin बद C++ functions दी ठीक है ना बल द .h concept मुसर ख़त्म शो सोना स्टैंडर्ड फंक्शन च मुसर आगे ऑटोमेटिकली दा यो लाइन के फीड कर और आगे यूजिंग नेम स्पेस std दलारे नम गदा 1 by 1 दिस इक्वल्स कतीशु नो मतलब कलम चता सो टर्बो की कार कवे कना नो आगे लग मुश्किल है प्रॉब्लम दे और प्रोग्रामिंग देर फ्रेंडली नहीं आएगी बस आ सिलेक्शन हम बकेर पास आना सर निष्कोले बल स्टासो विंडोज 7 द पारा विंडोज 8 द पारा टर्बो सी चिकम दे कंपैटिबल हम लगा कंपैटिबल जकना दे चे कल स्क्रीन द गशी कल पक यो कमांड कार फ्री दी वगैरह वगैरह नो बाय चितासो द एडिटर सियात इस्तेमाल किया तास तो हम ऑलरेडी द एडिटर्स बारे क्यों वे चे भाई दा से डेर एडिटर दी लक टर्बो सी दा ठीक है ना दा से बल एडिटर दे चे बोरलैंड हम खदे बोरलैंड हम दिल खो से डेव C++ दा से ब्लॉक कोड यो बल सॉफ्टवेयर दे ब्लॉक कोड्स वगैरह वगैरह मतलब दा से एनी एडिटर तासो इस्तेमाल होले शे खो द ज्यादा न सबा इस्तेमाली की प्रोफेशनली तो दा IDE पे क्यों कंपाइलर पे खपले शामिल हुई तो ये वजह बाय तासो से इस्तेमाल के बाय तासो दा डेव C++ इस्तेमाल के यू गॉट द पॉइंट ना तासो बखपला दा से प्रोग्रामिंग दा पे क्यों के जोड़ के स्टेटमेंट्स लूप्स व्हाटएवर ओमा तरीके दा चिकम स्टेटमेंट इस्तेमाल है कना लेकिन सिंग च बिया मुंगा द स्टेटमेंट्स बारे की वीडियो च आया देख बस स्टेटमेंट सिंग मुंगा को स्टेटमेंट बस सिंग कारू वगैरह वगैरह ना स्टेटमेंट यो तरीके दा मुंगा द स्टेटमेंट बारे की वीडियो कना चाहते या दिशाबास स्टेटमेंट्स कंट्रोल स्ट्रक्चर मुंग वेल्यू कना च आया कंट्रोल स्ट्रक्चर से तवीली की
کنټرول سټرکچر الریډي موږ ډیفاین کړو چې بھئی کنټرول سټرکچر از ا سټرکچر ګورې یو موږ سره لینیر ایگزیکیوشن دی چې یو لاین ایگزیکیوټ کوي یو کنټرول سټرکچر دی نو په کنټرول سټرکچر کې آی ته جمپینګ سټرکچر وته هم ویل کیږي او جمپینګ سټرکچر هغه ته ویل کیږي چې بھئی یو سو لاین ماته ایگزیکیوټ کرنے کراتا خدا ډیپند کی په کنډیشن په شرط باندې ویلی مو کنه زدا کنټرول سټرکچر کم کم دی موږ سره आगे दौड़ पीछे छोड़ शायद मख के जा शादा प्रेगदा कंट्रोल स्ट्रक्चर बा आग मर गए मातु जाने बिजी हाँ कंट्रोल स्ट्रक्चर तो याद नहीं खूब बस नूर और बेचारा दान सर से निकली का पहला खूब रचता था खबर याद बेचारा गरीब कहीं का वो जो है ना बार बार देखते रहते हैं अगर समझ आ गई अगर समझ आ गई नहीं हाँ जी कंट्रोल स्ट्रक्चर देवी मालम राजी खान दे रखाने चे मान तपोस में शबा यो पकी लूप दे यो पकी डू वाइल लूप दे और यो पकी अरेरा पेश दे कना दा बगनिश्ता दे कम कम दी ब्रदर कंट्रोल स्ट्रक्चर या जंपिंग स्ट्रक्चर दाबरा तदी हुई दामर करे सर एफ स्टेटमेंट थे एफएल्स दी पकी अखो आई किदन नाराजी आदा पाई किदन नाराजी kana yo बिला गुडू सर एफ गुड एंड स्विच स्टेटमेंट دا موږ زیات کړو ګوډ سوکنه استعمال ځکه لیبلینګ دی او ریپیټیشن تکرار موږ ترا کې کم زموږ کمپایلرز لوکین موږ زیات کړ اف اند سویچ استعمالول شو we can use f and we can use switch نو مخه طریقه دی ځکه مشتا چې به تاسو موږ بلډینګ بلاکس دي لکه څنګه چې تاسو کوم بلډینګ بلاکس ویلي دی لړی کنه چې جمپینګ سټرکچر دی صحیح ده جمپینګ سټرکچر دی دغه ایچ ان एवरीथिंग اوم دې طریقې سره تاسو اپلای کولی شئ نو که تاسو ته وګورئ جمپینګ سټرکچر یا کنټرول سټرکچر دې سره ډیفاین کما نو په کنټرول سټرکچر کې دا سټرکچر په څه دی بیل دا افسر سټرکچر څه شي دی what do you mean by structure structure the data the structure shows the data become array की कम फॉर्म क्रिएट करता है structure organize of data organize of data यो डेटा सम منظم برابر کم ځای کې څنګه پرته کا فنکشن دی کا ارے دا کا سټیټمنټس دی کا لوپس دی ها بالکل دا هغه ساخت موږ د سکول سټرکچر نو کنټرول سټرکچر مطلب دا دی چې موږ یو سټرکچر اوس ډیفاین کو دي نه نو هغه سټرکچر موږ سره تاسو ته پته و چې یو اف سټیټمنټ دی یا د کنټرول سټرکچر ویل شي او یا د کنټرول سټیټمنټ هم وته ویل شي کنټرول سټیټمنټ اور یا جمپینګ سټیټمنټ وته هم ویل کیږي جمپینګ سټیټمنټ وغیرہ نو دا څنګه سټیټمنټس ویلو او پای کې چې یو اف سټیټمنټ دی او بل چې کوم دی سویچ سټیټمنټ دی آر کیس سټیټمنټ وته هم ویل کیږي او بل چې کوم دی ګو ټو سټیټمنټ دی دا سټیټمنټ سره یو سو چې already موږ وی ډیسکس there نو اف سټیټمنټ خو تاسو ته پته و چې یو داسې سټرکچر چې هغه ډیپند کوي په شرط باندې په کنډیشن باندې او چې کوم ځای کې کنډیشن ټرو وي نو هغه بلاک اف کوډ ایگزیکیوټ شي او چې کوم ځای کې کنډیشن نه نو هغه بلاک اف کوډ اګنور کې پری ایگزم کمپایلر اوس خبره ده چې اف سټیټمنټ بیا په درې ډول باندې تاسو already ویلو کنه چې به موږ سره درې ډول دي یو نمبر 1 سمپل اف سټیټمنټ دی او بل موږ سره چې کوم دی اف ایلز یا ایلز اف سټیټمنټ دی یا اف ایل سټیټمنټ دی او بل چې کوم دی نیسټډ اف سټیټمنټ دی نو موږ په دې باندې ټول خبرې کړې وي چې کسه فار ایگزامپل تاسو سټیټمنټ ډیفاین کوئ کنه که تاسو دا زور سی نوټس راوړئ نو پای کې دا ایچ ان ایوریثینګ موږ ډیفاین کړی دي نو عمره لاجیک دی ګوره که سمپل اف سټیټمنټ دی او سمپل مثال درکوم نو الریډي موږ ته پته چې سمپل اف سټیټمنټ چې کوم دی هغه at a time یو دا یو کنډیشن ایگزیکیوټ کوي کنه نو کو if you come to a file زبر کلوز کنټرول w سره کلوزینګ کیږي ها دا ډېر سمپل لکه څنګه چې مایکروسافټ ورډ کې تاسو کلوزینګ کوي نو ګوره هاش I have to use say control structures وګوره دې زنه control structure دې زنه استعمالومه زبر لیکم چې say for example I gotta get this no say hash include in iostream.h और आगे ना पस चिकम दे से main ठीक है ना हाँ बिल्कुल using namespace std बता सो हम खादा लाइन लिखे सके जमाना standard functions automatically defaultly रन हो जाते खुद बखुद और आगे ना पस तास चिकम दे the block of codes
نو ګورې زه سمپل یو سمپل اف سټیټمنټ به ډیفاین کما نو پای کې سمپل اف سټیټمنټ د لپاره صرف یو کنډیشن په چې کوم چې به سدي نو زه به انټ ا وته ورکوم او ا به سه فار ایگزامپل د 90 برابر به کوم if کچری ما سره سه فار ایگزامپل a is greater than or equal to 90 نو بس ما ته سوکا او ما قداغي سیم کوډز دي سونه خطرې کې سره منظم کې سی اوټ condition is true etc ما له سمپل یو تاسو یو فنکشن ورکو نور سمپل اف سټیټمنټ څوک نه کاری خو ماته صرف دا غي سټرکچر را دقي نور طریقې مګه دا اوس ما سره دا کنډیشن ټرو دی نو ماته به دا راکړي so whenever you save this first of all save it's a very good method so simple if statement CPP and then go back execute and then run and compile it whenever you run and compile it so they automatically mata answer raki condition is true because altamasra value the condition the shart mutabiq ta kana che bhai da value che kam de da the 90 na zyada khona da khud 9 نحیاو ته کیا مساوي کول نم سشي نبی نو دا نبی چې کومه دا برابر دی دا د ا د نبی خو زیات خو نه خو نبی نه برابر دی کنه نو ځکه ماته چې کوم دی کنډیشن ټرو دی نو ماته به ټرو راکړي کزه وته ورکم چې سه فار ایگزامپل اونلی 9 نو څو ګره الته ا تما 9 ویلیو اساین کړه او دلته په شرط کې وته مالی کړی دی اف کو چرما سره دا ا د 90 نه زیات شي دا غي برابر شي نو آی د 90 نه زیات ده نه د موږ سره نو کنډیشن فالس دی د ماته د سم بن راکړي بیکاز ما سره ایلس پارت کوم دی هغه نشته دی there is nothing else part ما سره نشته کنه ما ته سره کی کنډیشن فالس شو ځکه الته a د 90 برابر ده د دلته ما کنډیشن f کچره دا a چرته د 90 نه زیات شي یا د 90 برابر شي الته خو ما د 9 برابر کړی دا so it cannot be given the answer here اوس که say for example زم چې کلم say for example ما ته چرته کنډیشن چرته فالس شنو ما ته یو بل سټیټمنټ راته پرینټ اوټ کی نو دا غي د پاره تاسو ما ویل چې موږ کم یو سټیټمنټ استعمالو else if statement یا FL statement ځکه هغه دوه یا د دونه زیات کنډیشن چک کوي دلته به تاسو else او ګره ا بلاک اف دا اتوماتیکلی واخلا خود به خود دلاغه یو درکې دل انټر کا او د ګور چې see out condition is false etc condition is false اوس کو دې نه say for example pro execute کم دې نه run and compile تراشما نو ګور اوس ماته بل اتوماتیکلی راکې چې condition is false دا سرنی حالت کې تاسو ورکول شي چې به say for example see out really logical see out etc اگر کوم چې enter value او دا غینه پس چې کوم دی وګوره enter value نه بعد زبر کوم چې sin او دینه پس say of course a really simple اوس وګوره کله چې دا save کما and here we go execute and compile and run تراشه نو ماته به اوس enter value برانه غواړي چې say for example 8 so the condition is false and whenever you compile it again execute تراشه دی زینا او په execute کې واپس تاسو compile and run تراشه here we go کچرته say for example دا ز compile کما او زه در کوم چې say for example 7 8 something whatever you have so the condition is true څنګه چې تاسو ولته ویلو کنه examples په دې باندې لګي اپلای کې بیا تاسو چې کوم تاسو په سی لینګویج کې already ویلې دي بل موږ د nested if باره کې اوسو خبره تشریح کړې وي د nested if باره کې دا ویلو چې به دا هغه سټیټمنټ چې اتوماتیکلی ما سره د یو اف سټیټمنټ په باډي کې چې کله بل اف سټیټمنټ ډیفاین شي کنه نو هغه ته مونږه nested if سټیټمنټ وته ویل کی ګوره لکه مونږه دا پاره داس ویلو کنه چې say nested if د پاره nested if statement د پاره چې به hash include stdio is iostream.h etc or using name space std او زه کوم چې say main زه دا دې زنه دا فالو کوم دا در کوم چې پرسنټیج ها ټایمز د وشکم پزیشکم پکلا سی اچھا 25 minutes